राम राम सा, सपना प्रजापति यूट्यूब चैनल माथे आपरो घणो न घणो स्वागत है। तो मैं आपने आज हुणाऊं एक राजा री बहुत ही बढ़िया कहानी चुटकुलो, जको थे प्रेम हूँ हुणजियो तो थाने इतनी खुशी भी मिली और हंसी भी जरूर आवेला। तो हमें मैं थाने आ कहानी हरू करूं हुणावणी। उणु पहली थे नया जोड़िया हो चैनल माथे तो सब्सक्राइब जरूर करजियो और ओ थाने चुटकुलो बात केड़ी लागे कमेंट करन मने जरूर बताईजियो। लो सा, तो हमें मैं बात करूं राजा री एक कहानी हरू। तो एक गांव रे मां कोई एक राजा होता। राजा रो हबाव कोई होतो के थोड़ो के मतलब भाई ज्यादा आप ऊंचो दिखावणे रो। मतलब आपरे खने लाख रुपया री प्रॉपर्टी होती तो 5 लाख री बतावता। तो एड़ो कोई राजा रो हबाव होतो। तो एक समय री बात है, राणी कह्यो राजा ने के राजा साहब, आपे के खासा साल हो गया और ब्याव करियो ने म्हारे पीर हालिया ही कोनी। और ऐस आपरे जमानो घणो ही है, भगवान बाजरी, बीजा, तिल, मूंग, मोठ सब आपरे अनाज घणो ही हो गयो। और आपे यूं करो हम के म्हारे पीर हाला। तो राजा कह्यो राणी ने के हुणे राणी, के हाँ, के थारे पीरे तो हाल जाऊं, पण म्हारी आदत और हबाव है जको थने सब ठा है के म्हारो आदत है फेंकणे री, मतलब भाई हलो बतावणे री, हर चीज री बड़ाई करणे री। और म्हारी हबाव थने ठा ईज है, हूँ उठे कोई हारे रो गाँव रह गयो और हली घणी मोटी मोटी फेंकूं तो लोग मने हंसी। मैं हूँ हालीजे कोई नी राणी, थू एकली जा परी। तो राणी कह्यो के इनो राजा साहब, थे कोई होच करियो और कोई विचार में पड़िया हो। इनो तो हूँ थाने रास्तो एकदम क्लियर बता देहूँ और थे उण रास्ते रास्ते बेता रहीजियो, जो थाने कोई नौबत नी आवण दूँ। पण के थाने म्हारे पीर जरूर हालनो पड़ी, आपे जोड़े हूँ जावां। तो राजा कह्यो के भाई बता दे थू, कह दे थारी कोई भाई सोची मन, जियां थू ही थारे भाई थारे मो कितो कोई हमज री बात थू ही कह दे मने, हूँ हमज आई तो हाल जाऊँ, नी जणो आळ कर ले। के राणी कह्यो के राजा, के हाँ, के थे यूं करज्यो के थे घणा ऊंचा चढ़ज्यो हो भाई, थाने उठे जाओ जण हमचार पूछी म्हारा भाई ने के भाई थारे कितो धन हुयो, कितो धन हुयो। और थे के जकी भाई हल्ला बतावो, उठे मूं के यो खेंगारो करूं। जणो के थे 100 री जगह 80 कह दीजियो। और हूँ भले खेंगारो करूं, जण थे 80 रो 70 कह दीजियो। तो के ठीक है। वा यो करन राजा ने हमजान वा राणी ही जकी आपरे पीरे लेगी। लेगी न हमें उठे गया तो वा हाला ने हलालियो ने हेंग हाया कोड करिया। और के जीजो सा आया ने हमचार पूछ्या के जीजो सा थोरे ऐस केड़ोक बरसात पाणी, केड़ोक जमानो, पहली री पुराणी टेम रे मो थाने ठा है अनाज ही होतो और सब राजा रागी आदमी रहता, हाली मुस्ती हालीपो करता और राजा ही मोने खाणो पीणो देता। तो के भाई मोरे ऐस जमानो, वा राजा साहब थाने ठा है के थोड़ी ऊंची फेंकणे री आदत हली जूती। क्यों वा तो के हालो जी, के हाँ, के थोरे ऐस केड़ोक जमानो हुयो? तो के सा मोरे तो ठीका ठीक हुयो, ऐस राम जी कोई करियो, एक मेरी कमी राख दी, और जके दिनू एक मेरो केतणो लागो है। उण कह्यो के भाई मोरे तो एक मेरी कमी रहगी, अगर एक मे बड़ो होतो तो मोरो बाजरी फुल पक जावती, एक मेरी कमी रहगी जो बाजरी धीमी हुई के। क्यों तो के जीजो सा आपरे उठे के केड़ी बाजरी बीजी अनाज हुयो के? हमें राजा साहब के, के मोरे तो के सा 400 कुंटल हुयो। एन क्यों राणी हुणियो, एन के राणी करे। तो के हालो जी 400 कुंटल हुयो तो हो, पण जो पहाड़ है के जिला है नी, जो जैसलमेर, बाड़मेर, बीकानेर, जो बता दिया कोई। के सा म्हारे हुयो तो घणो ही 400 कुंटल ही, पण वो दो तीन जिला में जमानो को हाँ जको 100 कुंटल उठे ले गया, लार बची 300 कुंटल। के राणी भळ गयो। के राजा साहब भळे हामी जाकर भाई अजै ही मैं हली कह दी। के राजा साहब के लारे 300 कुंटल बची ही, जके में कोई करियो के कोई किणी घरां में लायणो लाग गयो कि करी हो गया जको 50-60 कुंटल उठे दे दी, लार बची 250 कुंटल। अन के राणी भळे करियो। के राजा साहब भळे हामी जाकन के 250 कुंटल तो बची ही, पण उणने मूं कोई करियो के केयों रे घर में बीमारी आ गई और केयों रे घर में हारियो पीरियो धान को तो नी, जणो और भारी रो हलो हो गयो। जणो 100 कुंटल मूं दे दी, जणो लारे 150 कुंटल भळे बची। के राणी भळे करियो। राजा दे कियो रे, हमें 400 कुंटल केवड़े माथे 150 कुंटल माथे तो हूँ आ गयो। एन हमें भळे कितो झूठ बोला या। झूठ या नी भाई, हाच कितो बोला। कियो राजा साहब भळे के 150 कुंटल तो हुई ही री के लारे, पण उमो ही कोई हुयो हालो जी के ऐस कोई करियो के जमानो हुयो थोड़ो धीमो, जको काची बाजरी न पाकी न हेंगी भेळी कर दी। जको काची न पाकी भेळी करी न ऊपर कोई करियो मे हुयो। जको बा हेंग आधी तो 50 कुंटल तो उणमें पड़गी काली और 100 कुंटल री हकरी। के राणी भळे बैठी बैठी करियो। तो के थू मां 50 कुंटल 100 कुंटल रेवण दे ही आई बेचा आई के। तो एड़ी भाई राजा कोई, राजा थोड़ी मोटी घणी फेंकता। जो एड़ी कोई के राजा के हम आप 100 कुंटल रेवण दे ही आई कम कराई के मो, हम हो तो तू रेवण दे के। तो भाई एड़ी पुरानी टेम री बातां होती। और एक थाने मैं बात भळे हुणाऊं। तो एक बार कोई करियो के राजा होता, जको राजा रे आगे थने ठा पहली शिकार वास्ते बीजा राजा रे हाली मुस्ती सब चाहिजता। हाली मुस्ती चाहिजता न कियो एक दिन कोई करियो के भाई उरे गेणो गोंटो गन्ने हर कोई मतलब उरे रहतो हाथे। कियो राजा रा ही आदमी होता पहली गेणा बीजा ने ए सब जदी घड़ता ही हा, हमें नी पहली घड़ता हा, लेकिन उरे हाथे भाई सुरक्षा गार्ड हमें रे, ज्यों ज्यों सुरक्षा गार्ड हाथे रहता। कियो एक दिन राजा रे दरबार हुक्म होयो के भाई होनार रो बेटो और किनी गेणो पहुंचावण जावतो तो उणने हाथे किनी न किनी मेलता और हाथे जावतो कुण के भील जावतो। के उण नायक ने मेलता के भाई हर जगह तरवार बाजे कोनी और चोर डकैत जदी घणा ही होता, हमें है ज्यों और ज्यों पहली होता। उनके होनार रो बेटो आयो, गेणो गोटो घड़न लेन आयो के राजा साहब, लो हमें किनी हाथे भेजो, जो के वहां पर है, जो ढोणिया में है, जो देन आवो। कियो राजा साहब ऑर्डर करियो, के उण दिन कोई हाथे जावणियो है नी। कियो भाई पुरानी टेम री कहावत है और बात है बडेरों री केवड़ी, और बा बात ही मैं थने आज हुणाऊं। कियो बारे कोई मेघवाल रो बेटो हुओ, उणने कह्यो के उरिया के, कियो गयो तो के इन होनी जी रे हाथे जावणो और इने खने होना गेणो घड़ियोड़ो। तो भाई होना गेणो घड़ियोड़ो जणो के नी के काया न डर की कोन, माया न डर है, जो खने माया है जणो हेंग डर ही है। जो इने हाथे जावणो तो भाई चोर डकैत आवे, उण जगह आ तरवार देऊं, तरवार हूँ माथो बाढ़ देणो, जे अगर लारे हो जावे तो। के वा यो का वा तो के थू हाथे जातो रही, के उण मेघवाल बेटे कह्यो के हूँ हाथे जातो रहो। हमेशा ही कोई करियो भील ने मेलता हाथे, भील कोई के थोड़ो मतलब लड़ने करने हलो तो होशियार। हमें तो भाई सब घणा ही है भील बीजा हर जात होगी, पण पहली पुरानी टेम री कहावत है, बात है, बडेरों री केवड़ी बा मैं आपने हुणाऊं। एन कियो उण मेघवाल बेटे कह्यो सा, मैं जातो रहो। तो के जा परो। वा गयो मेघवाल बेटो बापड़ो कदी वा लड़ाई दंगों में कियो पड़ियोड़ो नी, उणने लागे डर। हमें उणे होनार रा पग तो पड़े आगे, और मेघवाळ रा पग पड़े पाछा लारे। के वो तो डरे बेचारो, भाई कोई आजी लड़ी, मने मार नी दे। यूं करता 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 आगे गया। हामी एक घोड़े रे माथे चढ़ियोड़ा भाई चोर पहली फिरता। हामी आवता देखिया और होनी जी ने कह्यो मेघवाळ रे बेटे के हुणो, के हाँ। के थे वा पहली होनार रे हाथे जावतो जणो होनार कोई करतो के 2 रुपया, 3 रुपया उणे हाथे हालतो जके ने आपरा मेहनत रा देतो। क्यों बी मेहनत आला रुपया कोई करियो, उण मेघवाळ रे सापो बांध्योड़ो है माथे में, उण सापे रे मों अठे हागड़ा पलीट घाल दिया आपरे। पलीट घाल दिया। हमें भाई आगे गया, घोड़े रे माथे चढ़ियोड़ो चोर आवतो हामी। चोर ने देखियो ने क्यो मेघवाळ री तो छाती कांपण ढूकी, कांपण ढूकी, ने क्यो खनई रोड़ की खनई जवा कोई एड़ी गुरक खोदियोड़ी थी। पर हमें हिणिया बुयो अन्ना आकड़ा जोई होनी जी ने कह्यो के होनी जी, कह्यो के थे इणे लारे लुक जावो और हूँ इणे के आज बाड़ देऊँ। होनार रो बेटो बापड़ो डरतो। एन भाई माया हुए तो हदई डरी हुए, केतणी के काया ने डर कोन, माया ने डरे। होनी जी रो बेटो बापड़ो आपरो थेलो लिपरो ने आपरे लुक गयो। मेघवाळ रो बेटो जको कोई करियो, उणो ही हलो डरपो। वा रोड़ रे माथे बा तरवार होती जकी ने रोप दी। रोप दी ने हमें वो आयो कुण के घोड़े चढ़ियोड़ो आदमी ज्यों नेड़ो आवे ज्यों ही। एन क्यों मेघवाळ रो बेटो कोई रोड़ रे खने कोई खाडो तो खोदियोड़ो, खाडे रे मां आपरे बह गयो। बह गयो ने घोड़ियो पहुंचियो कोनी, जिते वो कोई के ऊंचो हो देखे। हमें उण तरवार रोपियोड़ी मार कर माथे के, उणके हाथे ही भाई बड़ जी। क्यों मेघवाळ भला ऊंचो होने देखे, देखे न भाई तरवार पड़ी है, के क्यों तो आयो जो बड़ गयो हलान, क्यों तो भाई बड़ जी आई जण। के भला ऊंचो होने देखे के बड़ गयो हलान, क्यों जो बड़ जी। हमें तरवार रोपियोड़ी कद बड़ता। बड़ा उणो दिमाग आदो। यूं करतो करतो दो तीन बार ऊंचो होयो देखियो। जिते उण घोड़ा आले चोर होतो जको देख लियो। देखियो ने के उण झेलियो। अजी अठूं यूं हाथ झेलियो, छींटा झेलिया। झेलिया तो के बापजी मारो सापो थे मत झेलो, सापे रे मारे के 2 रुपया आया होने रा। तो के मैं तो इने ही अडीकता। के उण 2 रुपया ले लिया। तो के बारे आओ के, तो के बापजी मने मती पकड़ो, वो होनार है, वो बैठो के उठे लुक्योड़ो, उणे पकड़ लो, धन माया उणे खने, मारे खने की को। के उणे करियो हेलो जान होनार ने झाप देन पकड़ लियो। और मेघवाळ एड़ी करी, क्योंकि उणे कद शिकारो करी, कद उणे लड़ाइयों करी, तो उणे पूरो बात रो क्यों को तो नी, जण उणे होनार रे बेटे ने पकड़ा दियो और आपरे खने 2 रुपया होता सापे रे मों बी दे दिया। और ऊपर चढ़े यो ऊंचो गलो काढ़ के, क्यों तो बड़ गयो, के बड़ जी, के बड़ गयो, के बड़ जी। हमें कहूँ बड़े, रोपियोड़ी कोई बड़े। तो भाई, आ है इतनी राजा री बात। और हाकड़ी लागे तो लाइक, शेयर, फॉलो जरूर करजियो। और एड़ी बातां भला हुणनी हुए तो चैनल ने सब्सक्राइब कर दीजियो। राम राम, धन्यवाद। और एक बार भले मिलो अगले वीडियो में, जड़े ताई राम राम।